टूरी के। ले ना गा, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक ना ठिकान। या। मैं कहाँ वो, कहाँ वो के चिल्लात हों, अब ये भीतरी घर में खुसर के बइठे तेरे कहाँ के। कस वो, तोला कोनो कुछु किहिस वो? ये ले। अरे मैं ह तोला पूछथों, तोला कोनो कुछु किहिस का वो? आई, हमला कोन का कही वो? त कइसे भीतरी घर में खुसर के मुड़ी ल गड़िया के बइठे हस? मुड़ी ल गड़िया के नी बइठे हंव, ते का बड़गांव के मोला देखत रहा? ए, कोई अड़गांव बड़गांव के नी देखना हे, तो जतिक देखना हे ना, सिर्फ अउ सिर्फ मोला देखना हे। का बात होगे? कहाँ गे रहे? अउ कहाँ जाहूँ, ये तो मड़ई डहन घूमे ल गे रहेंव भाई। बा नाक ला ऊंच करे कहा थे, मड़ई डहन घूमे ल गे रहेंव भाई कहिके। अरे का बात हे, बने बताबे कि बस गोगवाच कस मुंह ल फुलोत रबे। हमर घर ला बनाए के साल होगे वो? हत रे भकली कहीं के, संघरा कमाए लागे हस, साल भर होगे तेला भुला गेस वो। साल भर होगे कहा थे अउ। अरे का बात हे, बने बताबे कि बस करेला खाए कस करू करू गोठियाबे। पूजा ला कब कराबे कथों? ले ना करा देबो दू चार दिन में। दू चार दिन कथस, ले त मैं मइके डहर जाथों। ए, अइलहा मइलहा नी गोठियाना। ए, अइके मइके गोठ ला करथे ना, मोड़ेरी गिरिस्ता राम चढ़ जाथे। तब पूजा कराना हे। हाँ, कराना हे। कब कराना हे? आज, अभी, इसी वक्त। हाँ, खाए के ते आज इसी वक्त हो जाही। हाँ, पिए के रतिस ना, दू चार पापी पिराथे। ए, अमृत के नाम ला ना शुद्ध ले कर। देख वो, पूजा पाठ कराए बर ना बड़ा कन सामान, दिमान अउ महाराज घलोक लगथे भाई। त महाराज बर मैं जांव? नहीं, महाराजिन ह मोर बर रही। वइसे नी कहा वो, महाराज ला बुलाए बर जांव का केहेंव? रही जा वो, रही जा, टाइगर अभी जिंदा है। भूसा खेल रहे थे, वो टाइगर जिंदा है कहा थे? घर के बात ला घरे तक रखे करना। ते ह एक काम कर, ते ह पूजा पाठ के तैयारी कर, अउ मैं ह जात हों महाराज ला बुलाए बर, ता जांव। जाके हूँ का? अरे कभू तो मोहब्बत से गोठिया ले कर। जाके हे। ये त कइसे लगिस? ते ह तैयारी कर, मैं महाराज ला धर के लात हों। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता हो राम। जय हो। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावे हो राम। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत हे राम। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत हे राम। अरे मोला चिन्हथो रे, ए पाछू वाले हो, हाँ तुमन मोर ड्रेस ला देख के जान डरे हो, मैं हरों महाराज। लोगन मन मोला प्यार से तबाकी महाराज कथे। बोलो हरिओम तत्सत, हरिओम तत्सत। एरिया म हमर मनमाने जान पहचान अउ मनमाने मान सम्मान। आप मन हा बड़गांव के आदमी जा पूछ रहे जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उहाँ के मन फट ले बोल दिही, कोन हरे ददा, हम नी जानन। इतना जान पहचान, इतना मान सम्मान, आप मन ला अभी भी यकीन होय ना, अपन एक गांव के सरपंच घर ला जाके पूछ लेन जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उंकर घर के मन ये एक लाइन में बोल दिही, कोन हरे ददा, हम नी जानन। इहाँ त आदमी त आदमी, हमला कुकुर तक नी पूछे। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। एरिया म हमर जजमानी चलथे। हमर पहिली हमर बाबूजी के चलत रिहिसे, अउ ओकर पहिली ओकर बाबूजी के चलत रिहिसे, अउ ओकर पहिली हम नी जानन रे ददा, हम खुदे होय नी रहेन। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। अरे हम तो भूत भविष्य वर्तमान हमला सब पता हे। हम बिना हाथ देखे हम सबके भविष्य ल बता देबो। केदे टूरी न कोन सा एरिया में टूरा मिलही, अउ केदे टूरा न कोन सा एरिया में टूरी मिलही, अउ केदे केदे डहर ऑनलाइन होने वाला हे, अउ केदे केदे डहर ऑनलाइन हो कात हे, हमला गूगल में जाए से कोई मतलब नहीं हे। हम तो चेहरा देख के फट ले बता देथन जी। यहाँ तक कि ना 56 प्रकार के जड़ी बूटी अइसने कंठस्थ याद हे, जैसे भुइँ लीम चिरायता, भैंसे की चीनी का, ये ले वो ले। हम तो झोला म खसखस धर के घूमथन या। आज कइसे झोला एकदम हरू हरू लागथे रे, एकाध ठन जड़ी बूटी भुला गेंव तइसे लागथे। रा। पर आज साले को झुकना पड़ेगा। का? वाह, केदे पइत तो सब बने बने देखे हँव रामशीला। आहा, का होगे वो? ये सब मोहब्बत का असर है महाराज। मोहब्बत का दर्द बड़ा जानलेवा होता है रामशीला जी। मैंने तो तुझे माफ किया, दोबारा इंसान का जन्म मिले ना तो मोहब्बत जरा सोच समझ कर कीजिएगा। आय? तोला मोहब्बत उसरे महाराज। हाँ। इहाँ नी आथे हो। त घिल्लात ला ना तो। का? घिल्लात ला कथों। उसन नी कहा महाराज। त? नी आथे कथों महाराज। समय लगथे रमशीला, समय लगथे वो। 9-10 महीना समय लगथे। आई, आई, आई। हाँ। 9-10 महीना कथो महाराज। त? इहाँ 9-10 साल होगे, नी आथे हो। त कहीं गोली दवाई नी खाते हो रमशीला? गोली दवाई नी खाते हो रमशीला का। त? वो पइत आय रहेन बहिनी, ये दे। लोग लइका नी आत महाराज, कहीं गोली दवाई ल देव कहीं। हाँ। का दवाई ल दिस ना, का दवाई ल वो? खाय बर खाएन, ये हाथ मा टन टन ले गोद्दू कस फूल गे। ये हाथ। संग में आ भक भक ले दाढ़ी में छजा गे दे। अरे रे रे रे, वो काहे धोखा दूसरा दवाई देवा पारिस, त कहीं कच्चा बादाम नी खाते हो रमशीला? कच्चा बादाम नी खाते हो रमशीला कहा देखत हस? का? कच्चा बादाम, आमा सादा पादे सुधु कच्चा बादाम। कच्चा बादाम। छोड़, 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 छोड़। ए, दाई, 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 झझक गे। सब ला खाएन महाराज। हाँ। फेर ये ओसके के नाम नी लेत। ओहो, भयानक तकलीफ हे, तइसे लागथे ओ रमशीला। भई गे महाराज। हाँ। कहूँ डहर जाबे, हाँ। वहाँ गाँव के जवान जवान टूरा मन वहाँ हमला ताना मारथे। अच्छा, का ताना मारथे ओ रमशीला? का कथे? हाँ। मांग मांग के बरा ल तेहा खाए। अच्छा। ए रमशीला, मांग मांग के बरा ल तेहा खाए। अउ डब्बा धर के भांठा डहर जाए। ए रमशीला, डब्बा धर के भांठा डहर जाए। अउ जगह जगह भाग ला मड़ाए। ए रमशीला, जगह जगह भाग ला मड़ाए। ओहो, भयानक तकलीफ में हे तइसे लागथे ओ रमशीला। भई गे महाराज, हाँ, हाँ। बिकट खदबिद खदबिद करथे भीतरी में। अरे। वह लात लात मारथे खत। अरे रे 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 रे। घर के कहीं काम बुता ल नी करन दे बहिनी। हाँ, हाँ, ए हाँ। आज बिहने ल उठेंव, हाँ। अउ दू डब्बा गिल्ला मंजन ल रगड़ के घसेंव। हाँ, हाँ, हाँ। तब बने नसा म पुट ले सुतिस। हाँ, हाँ, हाँ। बने करे, बने करे ओ रमशीला, बने करे, बने करे। हाँसथो रे बैरन हो। हाँ, हाँ, हाँ। मत हाँसो, मत हाँसो। काला हाँसथो, काला हाँसथो रे। आई, कभू माई लोगन नी देखे हो का? हाँ, गिज, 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 गिज कर खाता, हमन देखत मत हाँसो, मत हाँसो। माई लोगन के दुख पीरा ल माईच लोगन मन जानही, ना बहिनी। ए बाबू जात मन काला जानही। मार गिज गिज, ओ चंदवा डोकरा ला देख, वह मन मारे कठल गे। कहाँ है, कहाँ है? चुंदी ह नहीं हे, देखत हस, मन मारे बोक बोक देखत, नहीं, नहीं, नहीं। घुघुआ बरोबर से। शांत, शांत, शांत। नहीं, तेकर ले भगवान घलो नहीं, ए संसार के रचना ल बरोबर नी करे महाराज। वाह, कइसे टाइप के बात करथस ओ रमशीला? एक साल हमन औरत जात मन लइका होते हैं। अच्छा, हाँ, अउ एक साल आदमी जात मन लइका होतिस रे दाई। नहीं, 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 बने हे, बने नियम बने, वो पूरा धरती पलट जाही रमशीला। बने हे, बने हे। तब जानतिस माई लोगन के दुख पीरा ल, मार गिज, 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 गिज करत हे। ए महाराज, आय? एल कइसनो करके निकालो न महाराज। अइसे का? हाँ। अरे कहत लागे तबाकी महाराज करा हस ओ रमशीला, एक मंत्र बोलहूँ पक्का ओला आय लागही। आई एक के मंत्र वो? एक के मंत्र वो रमशीला। आई, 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 बोलो महाराज, ये ले, बोलो। ओम फट। वाह, आरुग घेघरा टाइप के हे का? एक उलट पुलट नहीं हुआ महाराज। हाँ, अब एक ठक अउ मंत्र बोलत हों, पक्का ओला आय लागही। तकलीफ से उबारो बाबा। पक्का उबर जाबे रमशीला। बोलो, बोलो, बोलो। ओम जय जय शिव शंकर, कांटा लगे न कंकड़, मोर बाई ल छोड़ के दूसरा बाई ल तंग कर, ओम फट। बधाई हो। चुप, चुप, चुप रे। बधाई चुप, चुप, हो। या। ए महाराज। आय? ए स्त्रीलिंग ए, पुरलिंग ए? ए हा मोर हिसाब से मध्यम पुरुष लगत हे पक्का। अरे, अरे, लइका के जीभ ला काबर तीरथस ओ? ए, रहन दे, रहन दे, रहन दे, रहन दे। ए महाराज। आय? एक मुड़ी भर आगे हे वो। हाँ। अब गोड़ हाथ मन कब आही? ओहो, अभी आचार संहिता लग रहिस ना, तेकर सेती हरे हे। हाव, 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 हाव। अई हाय। सरकार घलोक हा बोनस ला किस्त ल एके घांव म देवत हे भक भक ले। अई, अब ए लोग लइका मन वहां किस्त म आय के चालू होगे बहिनी। यार। हम तो छट्ठी बरही करई मर जाबो, नी बांचबो। हाँ। आज मुड़ी आहे। हाँ। दू चार दिन बाद गोड़ हाथ आही। कोन जनी रोगहा पेटोरी आही त नी आही, तेकर ठिकाना नहीं। नहीं, नहीं, नहीं। आज ही, आज ही, पक्का आज ही। ओ, चुप रे। नी रो, नी रो, चुप, चुप बेटा, चुप। अरे नी रो रे, नी रो, चुप, चुप। ओ तोर मौसी मन बइठे आघू म खेलही, चुप, चुप। पवा दे, पवा दे, पवा दे। मम्मी। मम्मी नहीं रे, मौसी कथे, मौसी। मौसी, हाँ। मौसी, हाँ। मौसी, मामा। लगिहां चिन डरे भांचा, पांव परत हों भांचा। वाह, कटहल के। ओ, चुप, चुप, चुप। जादा नहीं हांसे, चुप। जादा हांसे से बाल झरथे, तोर चुंदी मन झरत हे। हाँ, हाँ, हाँ। रहन दे, ए महाराज, हैं? आपके कृपा रही नहीं महाराज। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हम दू चार दिन में अउ जमन जबो। नहीं, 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 नहीं। बस हो रमशीला, बस, बस, बस। ले त महाराज, मैं जात हों। हाँ, ले चल, ठीक हे। बोलो बुलडोजर बाबा की जय। वाह, वाह, वाह। बुलडोजर बाबा नहीं कहे हो, तबाकी महाराज कथे। बोलो तबाही महाराज की। तबाही नहीं माता राम, तबाकी महाराज कथे। ऐ, बोलो तबाकी महाराज की। जय हो, जय हो, जय हो, जय हो। ले त महाराज, मैं जात हों। हाँ, ले चल, ठीक हे, ले, ले। चल बेटा, चल गुड्डू, चल रे, चल। ओ तोर बड़े पापा मन बैठे खेलही, चल। हाँ, हाँ, आवाज देबे बहू मन ला। ले, ले, बढ़िया आराम से जाबे रमशीला, आराम। अउ सुन तो, सुन तो, सुन तो, अउ जात जात ना आंगनबाड़ी में खुसर जाबे, नाम जोड़वा लेबे, अउ तीन चार पैकेट डालिया झोंका के लेग जाबे। ले, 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 बढ़िया, बढ़िया आराम से जाबे रमशीला। ओहो, मैं एकर मारे मैं जड़ी बूटी खोजे भुला गेंव। कहाँ? पाँव परत हों महाराज। तैं कोन गाँव रहिथस ओ? मैं ह नइ तो जानव ना, तैं ह कोन गाँव रहिथस ओ? मैं ह नइ तो जानव ना, टूरी तोर नाव बता दे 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 ना। का नाम हे वो? मोर नाव ल कहे महाराज? हाँ? त्रिवेणी। त्रिवेणी, वाह, वेरी नाइस, वेरी नाइस। त कैसे आस ओ त्रिवेणी? सुने हों गांव में महाराज आए कहिके। अच्छा। त घर से रेंगत रेंगत आहों महाराज। वाह, मैं तोला मस्त पैदल पैदल आही कहत रहेंव रे। त का समस्या हे त्रिवेणी, बताओ। का बताओं महाराज, बड़ परेशानी हे। अरे दिल खोल के बता, कहत लागे तबाकी महाराज। कैसे बताओं? मुँह से बता ना। मोर बिहाव नहीं होत हे। फिकर झन कर, हम कर लेबो। का? बस सहयोग कर लेबो कहत हों। का एकदम ते मोला राम रहीम टाइप के समझथस का त्रिवेणी? त तोला कैसन टाइप के लड़का चाहिए? मोला एकदम हीरो टाइप के लड़का चाहिए महाराज। त मोर टाइप के नी चले का त्रिवेणी? त तोला बड़गांव क्षेत्र में चाहिए कि सीधा बात बालोद क्षेत्र में चाहिए? मोला बड़गांव क्षेत्र में चाहिए महाराज। हाँ, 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 एक नहीं, दो नहीं, पूरे तीन लड़का है। प्रथम वर के, यानी कि लड़का का नाम है महेंशु निषाद। चल जाही? नहीं चले, नहीं चले। नहीं चले? हाँ, एक झक अउ लेके बढ़िया सुंदर सुशील, ओकर नाम है ललित निषाद। चल जाही? नहीं चले, नहीं चले, चाहे वो गरवा चरइया रहे, चाहे फ्री फायर खेलइया रहे, मोला लड़का चाहिए, बात खत्म। अरे बाप रे, खतरनाक पढ़ी लिखे तइसे लागत। हाँ, हाँ, एक झक अउ लेके बढ़िया सुंदर सुशील, ओकर नाम है संतोष निषाद। चल जाही? हाँ, हाँ, चल जाही, चल जाही। हाँ, गांव के सरपंच हरे मनमाने ना, 14-15 बीती पैसा खल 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 से करूँ। ले चल, ठीक है। त कहीं जड़ी बूटी दूहू का महाराज? मैं तो संतोष ला दे हूँ दवाई चुरुक चुरुक वाले। ले चल, ठीक है। ले त महाराज, मैं जात हों। ले चल, ठीक है। तबाकी महाराज की जय हो, जय हो। देख मनमाने कटहल की, देख रोवत रोवत आइस कइसे, अभी हाँसत हाँसत जात। हम तो कई जगह अइसने चेहरा देख के कई ठक बीमारी बता देथन जी। कोई आदमी दू घांव डब्बा धर के पर्यटन किस नहीं है, कंगू रेंगत, हम सट ले देखबो अउ फट ले बता देबो, ये आदमी पक्का दस्त होथे कहिके। जतना जगह अगर तुमन बैठे हो ना, वतना जगह हम तो बियारा में बैठार देन। जाओ, मुरई भांटा सुधारत रहो कहिके। ये ले दादा, ये होइस हमर परिचय। चलो, हमर घर डहन जाथन, हमर बाई के परिचय सुनो। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना, गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। संझा कुन होही तहन सब कोई भट्ठी कोती जाना जी। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। दारू पी खा के डौकी लइका ल ठठाना जी। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। ये ले दादा, हम एके भजन मस्त भोजन के बेर अपन घर पहुंच गेन। ये ले, तब तो मोर दिमाग खराब होथे। जब भी घर में आबे ना, त महाराजिन भीतरी डाहर ले सांखरी चला लगा दे रही। कोन जनी भीतरी घर में खुसर के का करत होही। देखत होही टीवी, इस प्यार को क्या नाम दूं। देखत होही छोटी बहू, इहाँ बड़की ठिकाना नहीं हे। देखत होही नौ कन्या, अभी के सब भीतरी घर में खुसर के फूस फूस करत होही। दिमाग खराब भाई, जब भी आबे सांखरी च लगे रहिथे। ये महाराजिन, ये महाराजिन, ये ले, ये पारो, ये पारो, महाराज ह माटी म खड़े, कपाट ल उघारो। ये रोगहा कुकुर ला अभिनेच खेदारे रहेंव, फेर आगे तइसे लागथे। ये ले, अब घर के डउका कुत्ता हो गे। अब जा लने वो लउठीच लउठी मारहूँ वो। ए, पहिली बहरी म आ ले ले वो, आज तोर मजा नी बतावँव ना, मोरो नाम तबाकी महाराज। भगवान कसम, इतना जान से भूख लागत हे। एला हरियर, ए, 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 ए। आई हाय, तुमन हरो का महाराज? नहीं, मैं कुकुर हरों वो। आई, मैं सिरतोन में कुकुर होही कहत रहेंव महाराज। जइसने घेरी बेरी मत बोल, एकदम बाड़ू कुकुर सन लागथे। का करत रहे भीतरी में? आई, का करबो, विही टीवी देखत रहेन दाई। टीवी देखत रहेन दाई, ले देहूँ नवा वाले टीवी, दिन भर टीवी देखे, पूरा सोफा सेट ह चिटिया गे। काय बटर बटर देखा, जइसने आते तइसने भीतरी घर में घुसर, मोर बढ़िया चाय बना के लाबे, ओनली एक कप। एक कप? हाँ। अउ मोर बर महाराज? तोला तो लक्षण हे वो। का के हो? शुगर के। रंग रंग के झन गोठियाव महाराज। ए साल तीजा गे रेहेस नी? हाँ, गे रहेंव। उपास रहेस नी? हाँ, रहेंव दाई। बिहान दारी एक थारी सूजी लेके जा, खा तो गिर, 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 गिर वाह, वाह, वाह। वाह, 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 नी, ढेर सारा फोन करके बताइस। अउ सुन ना, गला म हल्का से खरखराट हे, मस्त अदरक डाल के बनाबे। अदरक तो नहीं हे। अदरक तो नहीं हे। एक काम कर ना, बेसरम पत्ता ल कुचर देबे अउ डार देबे। ले डार दूँ, का होही? ये मारे के इरादा हे का होही? का झक अउ दे डेस का? महाराज, महाराज, का करत? चल भीतर घर में खुसर। वाह, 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 वाह। हाँ, खवा दिस भाई, रोजगार गारंटी में नाम जोड़हूँ नी, झउहा धर के माटी ढोए, गद, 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 सब पता चली। राम, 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 राम। महाराज, ये महाराज। ये ले, जइसे हमर का चाय ह डब गिस, अब एक ने झका के टप गिस। ले न बेटा, कोन हरस रे? झांकत हस, ए डहन आजा, भीतरी घर डहन आजा, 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 आजा बेटा, आ रे। पाँव परत हस महाराज। महाराजे ल कहत पाँव परत हस महाराज। बेटा, महाराज मन के पाँव परथे, पाँव परत हूँ महाराज कथे जी। वाह, मैं तुँहर घर आँव नहीं। तब मैं तोर पाँव परहूँ। हाँ। मैं तुँहर का जाहूँ ता। तब मैं ह तुँहर पाँव परहूँ। ओसन नी कहा बेटा, महाराज मन के ना सुरी लगा के पाँव परथे। पाँव परत हूँ महाराज कथे जी। अइसे का? हाँ जी। पाँव परत हूँ महाराज। ले, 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 धुरिया, खुश रह, खुश रह। ता कइसे आत पहाटिया? रेंगत, रेंगत। नहीं, मैं तइसे तूफान में उड़त आहे का कहत हूँ? अरे भाई, मोर केहे के मतलब हे, का काम ले कहास, का कार्य ले कहास कथों गा? वो पूजना हे महाराज। हमर से उजई पूजई नी जमे दादा। ओहो, घर वाले। अरे घर वाले नी कहे जी, ओला ना गृह प्रवेश कथे। यानी कि तुमन सत्यनारायण वाले पूजा करवाना चाहत हो। हाँ, हाँ, अइसे कहना जी। ते पहाटिया, ओए। ते पूजा ल कब करवाना हे? ये पूजा ला आज अभी इसी वक्त। खाए के आज अभी इसी वक्त हो जाही। वाह, बाई किहिस ना महाराज। बाई किहिस, वाह, पानी टंकी चघ ऊपर ले कूदे बर ते कूद देबे जी। नारी सन में देवता हरी महाराज। अरे नारी सन में देवता हरी, कहत लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेशीय ब्राह्मण, मोर पूजा पाठ में अंचांग पंचांग देखे लगथे बेटा। त देखो न त महाराज। अभी मैं तोल देख के बता दों, ये पर मैं खतरनाक टाइप के अंचांग पंचांग देखथों बेटा। ये ले, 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 ये ले, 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 ले। उठ, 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 उठ। अइसे गिरे हुए आदमी मोर बिल्कुल पसंद नहीं हे। मैं तेके सक देखदार सुन। सुन ना महाराज, काली के ओपन ला बताहू तो। काली के ओपन ला पूरा क्लोज करवा देबे तइसे लागथे। बेटा, ये तो ना सटका मटका डॉट कॉम नहीं हे बेटा, या अंचांग पंचांग देखे के रे। ओ का हे, लंबा चार्ट देखे हाँ, होता। ये का ले, वो लंबा रथे बेटा। ये ले, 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 ले। सोमवार, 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 सोमवार। मंगल, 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 मंगल। बुध, बुध, बुध। चौदहवीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम खुदा की कसम, लाजवाब हो। चौदहवीं का चांद हो। कइसे? सट ले आहा, सौ सट ले ला ते चाय दे देते हैं। त तुही मन तो कहे रहे हो, एक कप बना के लाबे वो महाराजिन कहिके। एक कप कहे रहे, मोर बा कहे रहे, एकर बा नी कहे रहे मैं हा। आई, त घर में सगा ही त मैं चाय नी दूँ। आई, घर में सगा नहीं, चाय नी दूँ। का मटर मटर? देखा, जैसने तैसने भीतरी में खुसर, मोर बर कहीं खाए पिए के बनाबे। ये बड़ा सुहारी वगैरह। बड़ा सुहारी वगैरह। चटनी घलो पीस दूं का महाराज? ये बंगाला के। ये बंगाला के कहाथे। मुसर दउल डार देबे, खेख ले कर दरिए से। का मटर मटर, वाह, मुसुर मुसुर हाँसथे। चल भीतरी घर में खुसर। वाह, वाह, मुहूँ ल मुरकेटथे, देख, देख। भारी जबरदस्त हे महाराज। का जबरदस्त हे? ये चाहा। त ते चाहा ल देख के बोल ना जी, ते मोर बाई ल देख के काबर बोलत हे? सुन ना महाराज, हाँ। एक कप ला भीतरी लमरा के आ जाऊं का? सट ले बोलथे, फट ले एकर रखते, बढ़ जाके हमर परछी बकबका जाबे ते। ए परा रे बेटा, ए परा रे, अरे बाप रे, अरे बाप रे, भयानक खतरनाक संयोग बेटा। 30 साल बाद पहली बार मात्र तुहरे घर बर आए रे। हमरे घर बर महाराज? तुहरे घर बर बेटा, ये दे, मंगलवार के 12 बज के 65 मिनट 59 सेकंड में बेटा, एक नंबर के संयोग। ऐसे का? त चलो त फेर उसन में। त चलो त खाए के कहत लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेशीय ब्राह्मण, मोर पूजा पाठ में बड़कन सामान दिमाग लगथे बेटा। फिकर झन करो महाराज, हमर इहाँ बाई बड़ होशियार हे। वो का हे, तोर थोथना देख के पता चलत हे। ता फूल मंगाएस रे? फूल ला? हाँ। एक डलिया लाबे बाई केहे हँव। एक डलिया लाबे बाई केहे हँव। का मैं मर गेंव, मोर परछिथूँ रे? नहीं महाराज। बेटा, पूजा बर हे रे, एक थारी हो जाही। एक थारी अलगा लूँ। दूबी। दूबी ला? हाँ। एक बोझा लाबे बाई केहे हँव। एक बोझा लाबे बाई केहे हँव। का मैं गरवा हँव, खा गोबर करहूँ रे? ओहो, बस आ गे महाराज। लघियाँ सूंघ डरे रे। बेटा, पूजा बर हे रे, एक मुठा हो जाही। एक मुठा अलगा लूँ। हल्दी। हल्दी हमर बखरी में बोए रहेन महाराज। एक बोरी हे। एक बोरी हे। का मैं तुहर गा जाहूँ, का तुमन मोर बर बिहाव करहू रे? नहीं महाराज। बेटा, नौ गिरहा बर हे रे, नौ ठोक हो जाही। नौ ठन अलगा लूँ। गुलाल, कुमकुम, अक्षत। वो सब हो गे महाराज। अच्छा। बस तुमन जहू अउ प्रसाद ला भूंजहू। कुल मिला के महाराज ला भूंजहू कहन गा। बेटा, प्रसाद उंजई भूंजई तुहर काम हे, तीज तिहार के नेवता हिकारी देना तुहर काम हे, मोर काम हे जाके पूजा भला करना हे। अच्छा। ते पहाटिया, ओए। ते पूजा ला कैसे टाइप के करवाना हे? ये पूजा ला पूजा टाइप से कराना हे। अरे भाई, मोर केहे के मतलब ये हे कि पूजा ला संगीत में करवाना हे कि विदाउट संगीत में करवाना हे कथों गा? अब ये ला अपन हिसाब से देख लेन महाराज। त एक काम करथन ना पहाटिया, आजकल तो सबो ह संगीते में चलत हे, संगीते में कर देथन ना। अब बन जाही। बन जाही ना? अब बन जाही। चल ठीक हे। ए महाराजिन, ए महाराजिन, लान तो वो मोर हारमोनियम ला, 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 ला। एकर आके नी, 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 बिनी, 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 बिनी के। तेकर सेती कि हम जादा टमाटर चटनी मत खा, एकर आके नी, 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 दे हारमोनियम ला। अउ चल पाँव पर वो। ओहो, मोर नी केहेंव, हारमोनियम के केहेंव मैं। नी, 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 नी। चल भीतरी घर में घुसर। वाह, वाह, वाह। आ, खवा दिस भैया हुआ। या, तोर का हरे रे? कुछ नहीं महाराज, अटियासी लागत रहिस हे। अटिया, अटिया। चल तुहर का तान में अटिया। नहीं, नहीं। ए महाराज, भाई? ए, पहुंच गेन हमर घर। ए पहाटिया। ओए। ए तुहरे घर हरे रे? नो हरे, इहाँ के सरपंच ला बोले रहेंव। हाँ। एक ठन खोली ल दे रहू पूजा बर किराया म कहिके। हाँ, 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 वो का हे तोर ददा के नाम दिख गे वहा दे, शिव कुमार। पूरा आवास में बनाथे बेटा। ते पहाटिया, ओए। ते पूजा ला कहाँ करवाना हे? ये पूजा ला मसान के में कराना हे। अरे भाई, तुम हुर से बरोबर मत गोठियाना जी। मोर केहे के मतलब हे कि ना, पूजा ला भीतरी घर में करवाना हे कि परछी म करवाना हे, कथों गा? परछी म कराना हे। ओसने तो कहाथों, ले सामान दिमाल ला मंगाबे। हाँ, हाँ, हाँ। अब ओ भाई महाराज आगे दू चार पीढ़ा ते। या, आ का दू चार पीढ़ा हे रे? मैं पूजा बर कहत रहेंव महाराज। वो का हे मोर धड़कन बढ़ गे बेटा। ले, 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 मंगा रे, मंगा रे, मंगा रे। लान वो बाई सामान ला जल्दी ला। ले ना गा, हमर इहाँ बाई निचट घुरघुरी रेंगथे, माछी तक नहीं मरे। भगवान जाने कइसे रेंगथे ते भाई। आगे, आगे, आगे। या, कस वो श्रीमती बम्बोड़े, महाराज आगे पाँव पल्लगी नी करस। खाली बोकला खड़े। खुश रहो, सदा सुहागा रहो बम्बोड़े। खुश, खुश, खुश। कस महाराज, मैं ह पाँव परे हँव त धुरिया ल खुश राखे हँव, या मोर बाई ह पाँव परिस हे त मनमाने वा खुश रहो, खुश, खुश, खुश। ते बिचारी बढ़िया भीतरी घर ले निकल के बढ़िया दोनों हाथ मस्त सैनिटाइजर लगा के करा के बढ़िया टिप टाप, टिप टाप पाँव परत हे, ओला खुशी राखे कि नहीं कहूँ जी? नहीं, मैं वहाँ चिखला चुपर के आ रहे हँव। हाँ, हो सकथे, हो सकथे। बतात हे। या, फेर बोकले खड़े होके देखत हे। भीतरी डहन जाव सामान ला, तेरे कहाँ के भेकवा मऊ। ए, पहाटिया। ओए। ए ह तोरे बाई हरे रे? नो हरे, यहू हा पड़ोसी के बाई हे। आज भर मोर सन पूजा में बइठबे कहिके बलाए रहे हँव। भारी जोरदार बाई पास रे खसमाड़ू। अपन अपन किस्मत के बात हे महाराज। वो का हे, तोर उमर 55 के लगथे, ओकर ह बचपन के लगथे कथों गा। कोनो आपत्ति हे का? नहीं, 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 कोनो जनम में महाराजिन, महाराजिन रिहिस होही कहात हँव। मैं ओतिक ल नहीं जानँव महाराज। त सुन ना बेटा, कहात लागे तबाकी महाराज ते बला के लास, कहीं बैठे बर गद्दा मद्दा नहीं हे जी? गद्दा त नहीं हे महाराज। हाँ। ए, पटका हे, चलही? हाँ, चल जी, चल जी, चल जी। ले, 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 रब ले बिछा बेटा। ओहो, ए, ना उठा गोला, बड़ बेर फोन करे, अत्ती बेले नहीं आते, ले, ले। पाँव परत महाराज। वाह, खुश रह बेटा, खुश रह रे। अउ तोर ददा जोहन हरे? पी खा के सुते हे कोठा में। कोठा में? हाँ। त गाय गरु मन हरे? ओमन बाबू कुरिया में। वाह, भारी खदबिद खदबिद चलत होही बेटा। हाँ महाराज। अउ कइसे अब्बड़ बेर में आहस रे? ओ महाराजिन बुलाय रिहिस ना मोला। काबर रे? ओ बना देबे कहिके महाराज। काला रे? ओ महाराज। अरे काला रे? ओ महाराज। अरे काला रे? ए महाराज। आए? तुँहर घर टीवी हे नी? हाँ। तेकर सिग्नल ला बना का महाराज। हाँ। धीरज धरो महाराज, धीरज धरो, कहीं तुँहरे सिग्नल झन बिगड़ जाए। त बने बनाएस बेटा। ते जानथस महाराज, हाँ। मैं एक नंबर बनाथों, हाँ। अउ एक नंबर सेटिंग करथों तेला। वो का हे, तीन चार घांव मार खात खात बचे हन बेटा। वाह, ए पहाटिया। ओए। तोर चुंदी बाढ़ गे, काट देथों ना। हाँ, अरे नहीं रे। अरे, अरे, अरे। ओ, ओ, नहा खोर के मोरे पर खल खल झर्रा दे साइड। अठार दिन ले मर गे रेस रे ठाकुर, जे आज मैं पूजा में बइठे हों त मोर चुंदी ल काटना काटत हस। या, ए गांव भर में ती एक झन चुंदी कटइया हबे का जी, हैं? गांव कतको झन हे, सब ल मैं निपटा, निपटा, अउ भाई। वाह रे निपटइया खानदान के, अभी मोर चुंदी के जगह मोर गला च ला निपटात रहे। कैंची ले जादा तोर जबाने ह चलथे। चल फटाफट गौरी के निकाल बेटा, एक जगह अउ जाना हे हमला, एक जगह अउ जाना हे, चल फटाफट निकाल बेटा, आरंग जाना हे, आरंग, आरंग, ठीक हे। फटाफट निकाल बेटा। ओम, दिशा गलत हे बेटा। अरे दिशा गलत हे कहत हे जी। दिशा, ओहो, एकर दिशा गलत नहीं हे जी, ओकर दिशा गलत हे कथों गा। एकर, एकर, एकर। ये राजू, तभी तो मैं सोच रहा था रे बाबा, दिशा तो सही है रे। वाह रे परेश रावल के भांचा, दिशा एकर गलत हे। ए हा, ए पार आके बैठी, बीच में चाप ले, चाप ले। वो का हे ना, शादी के बाद कन्या बाह्य अंग में विराजमान होथे। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। रब ले बैठे करना। हल्का सी डनो आजा, हल्का से, हल्का से। बस, बस, बस। हल्का से, ए दे, ए दे, प्लीज, प्लीज। बस, बस, बस। आ, ते मोर मुड़ी में चघ जा। ते अपन जगह में ते कलेचुप बैठे गा। ये का बात के झगड़ा हे पहाटिया? ले तहूँ बैठ जा ना जी, बैठ जा, बैठ जा। चल एक काम करो बेटा, गांठ जोड़ ले बेटा। पटका ल देव न महाराज। ये ठीक हे यमराज। नहीं, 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 तोर से धुरिहा पड़ही बेटा। एक काम कर, ये माड़ी ल हल्का चुहा दे। बस, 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 2 गज दूरी, मास्क है जरूरी। मोरे भर बर। हाँ, तोरे भर बर। पूजा प्रारंभ करथन बेटा। यस महाराज। ओम पवित्रोम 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 पवित्र राम वक्रतुंड महाकाय यह काय वह काय। सट ले फूल दूबी धर लो बेटा। ये ले अउ ये ले। वाह, भारी कोमल कोमल हे रे। का महाराज? फूल हा बेटा, फूल हा। वो काय, शीत बरसे के चालू हो गे। ओम अस्माकं गामः बढ़िया गामः सुंदर गामः, यहाँ के लोग ना बड़े ही सज्जना। फट ले फूल दूबी छोड़ दो बेटा, अउ फट ले फूल दूबी धर लो बेटा। ये ले, अब ये ले। रखे राय। मैं धरात रेहेंव जी। मैं हा धरात रेहेंव महाराज। पूजा ते नइ कर डरते। त हमन ला काबर बुलाए हवे ना महाराज? त अब मैं धरहूं महाराज। नहीं, नहीं, नहीं। तोर से धुरिहा पड़ही बेटा। महाराज मैं हों तो मैं फूल दूबी ल धरा सकथों, तोर काम हे दोना पत्तल ला के एकर आगू में मढ़ा देना, ठीक है? चलो एक काम करो बेटा, दोनों हाथ जोड़ ले बेटा, चल तहूं हाथ जोड़ ले बेटा, अपने अपने पिताजी का नाम ले लो। शक्ति कपूर। अपने अपने दादाजी का नाम ले लो। अमरीश पुरी। अपने अपने परदादा का नाम ले लो। प्रेम चोपड़ा। अपने अपने परदादी का नाम ले लो। रानू मंडल। अपने अपने गोत्र का नाम ले लो। नाऊ ठाकुर। नाऊ ठाकुर। तभे त कहात घेरी बेरी कर सरनेम कैसे चेंज होथे कि बेटा, पूजा पाठ में ए मन बेटे, ए मन अपन पिता, दादा, परदादा, गोत्र के नाम ए मन ली। ते काबर लेथस मोर बाप? ले न महाराज, मोला क्षमा कर दो महाराज। तुही मन तो मोर दाई ददा महाराज। अउ तुही मन मोर डौकी लइका। ए दाई ददा ठीक है, वो पार के काय रे? अउ जुड़े हे ना महाराज। अरे कुछ भी मत जोड़े करना का हक खवा देता है। ओम छत्तीसगढ़ हे सबले बढ़िया, नहाए करो उघरा तरिया। फट ले फूल दूबी छोड़ दो बेटा। ये फूलमती, ये फूलमती, ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? मैं कइसे कहंव महाराज, मोला बहिर लागथे। मोला बहिर लागथे। अरे हक खवा देथस यार। अरे बेटा, पूजा पाठ में आए के पहिली बढ़िया हरू गरू होए के आए करो न गा। अरे तुहर मारे पूरा देवी देवता मन झझक के भगा जाही, हम काकर पूजा करबो गा? अरे कंट्रोल नाऊ ठाकुर, कंट्रोल। ओम कौन कहता है? कौन कहता है भाई, कौन कहता है? हेलो। बोलो। मैं कहता हूँ। अरे कौन कहता है कि समुद्र में कूदूंगा तो मर जाऊंगा? अरे मैं तो मेचका हूँ, तैर के निकल जाऊंगा। दिया जलाओ बेटा। हाँ, हाँ, महाराज, हाँ, हाँ। दिया जलाओ, दिया, दिया, दिया। दिया ल दे वो। हाँ, दे, दिया ल दे, जलाहूँ। दे जल्दी दे, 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 दे। दिया जलाओ, दिया, दिया, दिया। कइसे करथस वो? हैं? कइसे करथस? जब मैं तोला चेता के गे रेहेंव, सब तैयारी करके रखबे कहिके, त इहाँ काला खोजना खोजत हस, तब तो मोर दिमाग खराब होथे। बस घर में खुसरे हस, खात हस, या मोटात हस, दिमाग नाम के तोर कर तो बूंद भर चीजे नहीं है। वो कथे ना, माईलोगन की बुद्धि नाकेच में ताय, जहाँ सिरकी तहाँ बोहाय। जहाँ सिरा पाटिन चाप चाप ले चिपक जाथे। ए महाराज, आई। सिरकन दे ना। हाँ। अभी पंचामड़ी बनाए काम नहीं आही। हाँ, हाँ, हाँ। माना कि अंधिकार घना है, माना कि अंधिकार घना है, पर साथ संग में पंचामड़ी देना कहाँ मना है? कहाँ मना? कहाँ मना है? कहाँ मना? मैं क्षमा चाहत हूँ महाराज, हाँ। दिया ला भुला गे हे, मैं भीतरी लात हूँ। ले ते दिया ला बेटा, तलगा से एक ठक भजन करथन बेटा। आओ महाराज। घंटी बजा बेटा। यस महाराज। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो तुम, कितनी सुंदर हो। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो तुम, कितनी सुंदर हो। तुम इतनी सुंदर हो। मस्त भजन हे महाराज। हाँ, 4 बजे उठ के रिहर्सल करथों बेटा। दिया। दिया। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे नाऊ ठाकुर। अरे। अरे, आ जा, आ जा, आ जा, आ जा। या, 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 या। या, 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 या। वाह, वाह, वाह। तोला का होगे, मनमाने कठल गेस रे? ए महाराज, वहाँ देख तो, हाँ। हमार दादा 5 बजे उठ के पौवा पीथे नी, हाँ। तेला का बना के लाए ठार वाला तेला। ओहो, मैं तोला गोरी दिया मंगाबे के कहे रहेंव, ते आते चिमनी ल ते धर के ला ले जी। ओ, कइसे करबे महाराज? हाँ। हमार घर टूरा चटका हे, हाँ। पूरा चटका दिमाग के हे भाई, पूरा गोरी दिया ल फोड़ डरे हे। हाँ। अब खोजत भले खोजे महाराज, हाँ। इही दिखिस चिमनी तही ल धर के आ गेंव। एक काम कर दादा, भगवान ला ना अंजोर देखाए, मतलब हे। चल जही। चल जही। बार दे। बार दे, बार दे, बार दे। तलगा से एक ठक अउ भजन करथन बेटा। आओ महाराज। तेरे नैना मेरे नैनों से। हरि बोल। हरि बोल। मीठी, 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 मीठी। आजा। मीठी मीठी बातें करते हैं तेरे नैना मेरे नैनों से, मीठी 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 बातें करते हैं। हो जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। हो जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी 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 बातें करते हैं। मीठी मीठी बातें करते हैं। ए महाराज, हैं? ए घंटी ल दुहू तो। काबर जी? हमर कुकुर में बांधहूं। मार कुकुर में बंधइया गे। बेटा, ये ना आरती करे के बेरे, पूजा करे के बेरे बजाय करे। चल झोला म भर दे, चल, चल, चल। वाह, वाह, वाह। चोरहा टाइप के आदमी अपन झोला म भरथे। एकर कहूंगा, एक मड़ा हक खा देथा सर, तहूं। बड़ा भाग मानुष तन पावा, सरर पंथ निधावा, रघुकुल रीति सदा चले आई, राम लखन दोनों, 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 दोनों। ए महाराज, आई? लाल कीरा। नहीं, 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 हिरन कुदाई। अगरबत्ती जला बेटा। हाँ महाराज, हाँ। अगरबत्ती जला। दे अगरबत्ती, दे हो। हाँ, अगरबत्ती ले जल्दी दे, दे, दे। अगरबत्ती। कइसे करथस हो? हैं? कइसे करथस? का करथस ते हा? दिया ल केहेंव दिया ल भुला गे, अगरबत्ती केहेंव वहू ल भुला गे। का करथस ते हा? तोर मारे त मोर दिमाग खराब हो गे। बदले के होतेस नहीं, बदल देतेंव कबाड़ी खाना में। आहा, झन बदल पहाटिया, हम रख लेबो। वो का हे, दक्षिणा चीज हमला अच्छा लगथे। का? अगरबत्ती जलाव कथों गा। सुन ना महाराज, हाँ। भगवान ला धुआं देखाय से मतलब हे का? पक्का धुआं देखाय से मतलब हे बेटा। हाँ, त अइसन में चल जाही। चल जाही ना, ले चल ठीक। एक ठक अउ भजन करथन बेटा। यस महाराज। मया ला देबे का उधार वो पहटनिन, मया ला देबे का उधार, मया ला देबे का उधार वो पहटनिन, मया ला देबे का उधार। मया ला का देहूं उधार हो महाराज, मया ला का देहूं उधार। मया ला का देहूं उधार हो महाराज, मया ला का देहूं उधार। मया ला देबे का उधार। ए महाराज, नी देंव कहत त काबर जबरन मांगत होबे? तोला का टेंशन होथे? तोला का टेंशन होथे? भगवान कसम, हक खवा देस यार। ते कली चुप बैठ ना का। तोर दादा आथे ना, त मुर्दा टाइप के बैठे रहिथे, ओसने तहूं बैठ ना का। बैठ, बैठ, बैठ। हक खवा देस यार तहूं। ओ माचलम, माचलम, माचलम। या, आहा काय जी? अगरबत्ता। ये ले, एला अगरबत्ती जला के रहो, ये बीड़ी जला दिस। मोर मुंह म खोद दे। खोद दे, खोद दे, खोद दे। महाराज के मुंह खोद, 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 खोद। तुरंत खोद, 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 खोद। आराम से, आराम से बेटा। वाह, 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 वाह रे, वाह, मनमानी। वाह, क्या चाइना अगरबत्ती है महाराज। हाँ। जिधर भी देखो धुआं ही धुआं। बेटा, धूम्रपान निषेध हे, एकर से कैंसर होथे। रब ले बुथा रे, बुथा रे, बुथा रे, गोड़ हाथ लेसा जही, बुथा। अरे, तोर जब उम्र हो जाही ना, तब पीबे, बुथा, बुथा, बुथा। चल, एक काम करो बेटा, दोनों हाथ आगे बढ़ा लो बेटा। चल तहूं दोनों हाथ आगे बढ़ा ले बेटा। ओहो, अभी हाथ ला खोदरा मत कर, अभी तो प्रसाद नी देंव मैं हा। ऐसे, ऐसे। ओम अटकल मटकल दही चना का लउहा लाटा बनने का। चल चल बेटी गंगा जाबो, गंगा ले गोदावरी जाबो। पक्का, पक्का। बेर खाबो, बेर के खांधा टूट गे, पहाटिन डौकी सूत गे। वाह। हंसती हो तो क्या जचती हो। Wow, very nice, very nice. हंसती हो तो क्या जचती हो, ओ पहाटिन तुम कौन सा मंजन घसती हो? ए महाराज, ओ गिल्ला मंजन घसथे। हाँ। सूरज छाप। सूरज छाप नो हे बेटा, विको वज्रदंती। टा, टा, टा। डम डमा डम डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला झुलावा हो, सबो माई बेटा। डिग, डिगा, डिग, डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला झुलावा हो, सबो माई बेटा। लइका के मौसी आहे, पलना झुलाए बा। हाँ, लइका के मौसी आहे, पलना झुलाए बा। इहाँ कहाँ लइका के मौसी आहे? आई? ए घर पूजा हरे का? ओम गिरि परमेश्वर, सेंठो पेस खाओ, जबान पर लगाम लगाओ। ओम सोमवारा, नहीं तो मंगलवारा, फेर बुधवारा, तैं आबे हमर ब्यारा, मैं दे दे, मैं ले ले खेलबो, देखत रही बांगड़ो बिचारा। ए महाराज, आए? कदे करके बियारा ल कथो? हाँ, ये तरिया पार डहन के ल कथों गा। महूँ आहूँ। हाँ, बढ़िया रापा धर के आबे, बढ़िया छोल देबे, गोबर में लीप देबे अउ चाउर पूर देबे। महूँ आहूँ कहत। ये साल तो पूरा तुंहर धान ल महूँ चुहक दिस कथे रे। महूँ आहूँ कहत। चल एक काम करो बेटा, चलो आरती के थाल सजा लो बेटा। अउ तैं एक काम कर बेटा, तैं शंख फूंक अउ तैं जंग का ऐलान कर दे बेटा। का? नहीं, आरती का ऐलान कर दे कथों गा। अच्छा। ले, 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 दबा के फूंक बेटा, फूंक रे, फूंक रे, दबा के फूंक। ये दाई हो, दाई, दाई। ये तोरे बर बस शंख गरू हो गे रे। अउ रिहर्सल करत रहे हों ना महाराज। ले, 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 ले। बिना रिहर्सल के कहाँ होही नहीं। ले, ले। आप फूंकत महाराज। हाँ, दबा के फूंक बेटा। दबा के फूंक रे, फूंक रे, फूंक रे। फूंक रे भैया। अरे बाप रे। अरे, अरे, अरे। नोहरन महाराज, मोला काबर भकले मारथस ओ? नोहरन महाराज, हमन नोहरन। नोहरन महाराज, हमन अइसन नइ कर सकन। नोहरन महाराज। 5 मिनट तो बाँचिस भौजी, एक नी दम नी धरते हो। नोहरन महाराज, हाँ, कहा दे, भगवान कसम आ दे, मोर माँ दम के चालू हो गे। राम, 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 राम। जय, जय श्री राम, हे दादा। नोहरन महाराज। हाय, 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 हाय। फूंके बर तो फूंकेंव महाराज ए शंख ला, मगर आवाज कते डहन ले निकलिस ते? मैं क्षमा चाहत पहाटिन, धूर बांध आते डहन ले परे। बेटा, 14 साल हो गे शंख ला फूंकात रे, आज जिंदगी में इतना पतला स्वर बाजे रे। ओ काहे ना महाराज, हाँ। बेबी को बेस पसंद है। हाँ, पहाटिन को भैंस पसंद है। तो मेरे को गैस पसंद है। हाँ, मोला फेस पसंद है। अउ मोला ढेस पसंद है। या। तो हम सबो झन ला मलेश पसंद है कभी। या। चलो एक काम करो बेटा, दोनों हाथ में बढ़िया आरती के थाल उठा लो बेटा। चलो दोनों हाथ में धर के उठा लो। ओम जय भौजी भूसाड़ी मैया, जय भौजी भूसाड़ी। रोज के तैं हर चाबे, ए भौजी, रोज के तैं हर चाबे, हमन तो होगेन सुखड़ी, सुखड़ी। ओम जय भौजी भूसाड़ी, ओम जय भांटो बेंदेरा। स्वामी जय भांटो बेंदेरा। रोज के छानी म कूदे, ए भांटो, रोज के छानी म कूदे, छानी होगे भोंगरा, भोंगरा। ओम जय भांटो बेंदेरा। बोल कादर खान सांहड़ा देव की जय। बोल सलमान खान बॉडी लोशन की जय। जय। बोल श्री देवी माता की जय। युवा शक्ति ला नया ऊर्जा देवैया, नया प्रेरणा देवैया, बोल मल्लिका शेरावत माता की जय। सभी भक्तगण अपने अपने दोनों पैर ऊपर कर लीजिए। बोलो हर हर मिथुन दादा। ए पहाटिया। ओए। पूजा पाठ कंप्लीट होगे बेटा। पूजा पाठ कंप्लीट होगे? अब दान दक्षिणा के बारी आगे। दान दक्षिणा घलोक पारी आगे। अब तुम दोनों को ना प्रण लेना है। काकर प्राण लेना है? प्राण नहीं गा, प्रण लेना है। अच्छा। जैसे मैं मंत्र बोलहूँ ना, हाँ। उसने मोर साथ साथ तहूँ मन ला बोलना है। अच्छा, हाँ, हाँ। चलो एक काम करो बेटा, हाथ में फूल दूबी धर लो बेटा। ये ले, अउ ये ले, अउ ब्राह्मण दक्षिणा बर 1051 रुपया बेटा। अउ तोर बर जी? एक बोरी पटवा भाजी। हाँ, एकर बर एक बोरी पटवा भाजी बेटा। हाँ, हाँ, हाँ। ले चल, ठीक है, चलो हाथ जोड़ ले बेटा। चल तैं काम कर बेटा, तैं सब सामान ला समेट बेटा। हाँ बेटा। महाराज जी। अच्छा महाराज। हाँ महाराज, महाराज। हे भगवान। हे भगवान। हे नरसिंहनाथ। हे नरसिंहनाथ। हे सत्यनारायण भगवान। हे सत्यनारायण भगवान। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। गृह प्रवेश करवात हन। गृह प्रवेश करवात हन। अउ ये पूजा में। अउ ये पूजा में। किसी प्रकार के। किसी प्रकार के। विघ्न बाधा। विघ्न बाधा। झन आए। झन आए। हे परमात्मा। हे परमात्मा। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। अन्न धन लक्ष्मी। अन्न धन लक्ष्मी। सदा भरे रहे। सदा भरे रहे। अब इही कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। अब इही कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। मैं ओसन नी कहंव बेटा। मैं ओसन नी कहंव बेटा। अरे बेटा, ये मंत्र नोहे ना। अरे बेटा, ये मंत्र नोहे ना। महाराज ला बेटा बोल दिस अब। महाराज ला बेटा बोल दिस अब। अइसने मैं तोला मार दूहूं रे। अइसने मैं तोला मार दूहूं रे। समझाव तो डौका ला। समझाव तो डौका ला। मैं नोहों बेटा। मैं नोहों बेटा। फेर महाराज ला बेटा बोल दिस। फेर महाराज ला बेटा बोल दिस। मोर दिमाग हा। मोला मार दूहूं कथे। बता, बता, मोला मार दूहूं। अरे, अरे, ना, ना, छोड़ रे। नहीं, नहीं। हम कुछ नहीं जानन, हमर पूजा पाठ कंप्लीट होगे, हम बिना दान दक्षिणा ले घर टरबे नहीं करन। त तुहीच मन तो केहो महाराज, मैं जिसने जिसने करहूं, तिसने तिसने करबे कहिके। कइसे ठाकुर? हाव, हाव, हाव। का हाव, हाव, हाव? मोर डाहन होथस कि एकर डाहन होथस तें हा? ओकर डाहन, ओकर डाहन। अरन बरन गोरसी दरन, जब भेज देबे तब दरन। पूजा पाठ में ठिकाना नहीं हे, दक्षिणा दक्षिणा चिल्लात हे। अरे ठाकुर, ते महाराज ला धर, एकर बर मैं भीतरी ले दक्षिणा धर के लात हंव। हाँ, ते भीतरी लास या परछी लास, आज हम बिना दक्षिणा ले घर ले टरबे नहीं करन। हाँ, महूं तोला बिना दक्षिणा दे टरन नहीं देंव। अब अइसे दक्षिणा दूहूं ना कि जिंदगी भर याद रखबे, अउ काकरो महटी म टेके से पहिली ना 10 घांव सोचबे। हाँ बेटा, आज मैं अइसे दक्षिणा लूहूं ना, ते जिंदगी म ते पूजा पाठ करवाए बर भुला जाबे। वो तो मिले के बाद पता चलही। हाँ। अउ तोला रे ठाकुर, महाराज ला धर के साले। या राजू, ये मेरे को पकड़ रे बाबा, ये पकड़, ये हलकट मेरे को जानता नहीं, ये पकड़ रे बाबा, पकड़ मेरे को, पकड़ रे। अरे बाप रे, मार मैं खांव मनमाने कह रहा था, दे शाबाश बेटा, इतना जमथे मारिस रे, आज एक ठक चिल्हर पैसा नहीं बांचन से, सब ला धर। मोर दिमाग खराब हो गया। ए महाराज, अब वो पहाटनी ला। ये बम फोड़े कथे फूट जाही का रे? रहन दे रे, रहन दे, रहन दे, रहन दे। अरे रे रे रे, तेंदू सार के लौड़ी रे भैया, अउ सेर सेर घिउ खाई रे, अउ वइसे मार मारंव रे लौड़ी कि पंडित के मुड़ी फुट जाई रे। महाराज, ए महाराज। चल दिस महाराज हा। दक्षिणा। दक्षिणा, दक्षिणा खाथस, घर में सत्य के पूजा करथस, पिया के पूरा सत्यानाश कर दे। कोन बोलथे? मैं बोलथंव। कइसे बोले? वो हाथ में धरे ते काय वो? ये हे, ये खाली शीशी में पानी हे वो। खाली शीशी में पानी रही। ता, देखे हस, पूजा पाठ में ठीक ठिकाना नहीं पड़िस। भीतरी डहन गेंव, शीशी में पानी भरेंव, ओला पी के नाटक करत रहेंव भाई। आई, नाटक करत हस? ता, आधा तोरे सेती होइस हे। जा, आजे आज, आजे आज कि महाराज ला लाने बर भेज देस, अउ महूं महाराज ला लाने बर चल देंव। न पूछेंव न गुछेंव कि महाराज के काय घर में लाने का मतलब पड़िस। पूरा हड़बड़ी में गड़बड़ी करवा देस भाई। अरे महाराज तो होथे हमर छत्तीसगढ़ के, जेन ह ना पूजा पाठ ला मस्त विधि विधान के साथ करथे, अइसे थोड़े ना करथे। पूरा सत्यानाश करा डरेस हो, ते तो कहीं भी चीज ला ना एकदम जीदे जीत, जीदे जीत। अरे भाई, हम पूजा पाठ कराथन, कोई मजाक नहीं कराथन। अब देख ना, एला कहीं कभी ना तो मुंह फुलो देथे। तेकर सेती ना मैं तो ज्यादा कुछ नहीं कहंव, ते दू चार दिन अउ दम धर। कइसे हो? दू चार दिन अउ दम धर। ए सुने हंव बड़गांव गांव ना छन्नू महाराज कथे, उही ल बलाबो, अउ मस्त विधि विधान के साथ पूजा पाठ ला कराबो। अउ सुन, फूलही मेचका असन मुंह ल झन फुलो रा। आज ना मैं तोला घुमाए बर ना बस्तर डहन लेगत हंव। कइसे हो? ओ डहन ना बस्तर में तोला नाचा गाना, रहन सहन, रीति रिवाज पूरा देखाव सुना के लहूं। चल ठीक हे, धर सामान ला।